भाई चंदन। हाँ भैया। अब जाबो ते जाबो कहाँ मोर भाई? वाह भैया, अभी तोर छोटे भाई हवे भैया। तोर छोटे भाई के रहत ले चिंता मत कर भैया। हाँ भाई। वो सामने माता रानी के मंदिर दिखत हे, वहाँ जाके रह लेबो भैया, लेकिन वो घर में नहीं जान भैया। नहीं जान भाई। हाँ भैया। चल भाई। भाई चंदन। हाँ भैया। मोला प्यास लगत हे मोर भाई। वाह भैया, ये कैसे बात बोलत हस भैया? मैं तोला बीच जंगल में छोड़ के कहाँ पानी बर जाऊँ भैया? भाई चंदन। हाँ भैया। मोला एक गिलास पानी पिला दे ना मोर भाई। हाँ भैया, तैं तो माँ ला एक लोटा पानी मांगेस भैया। हाँ भाई। वो लोटा भर पानी के जगह में एक लोटा खून पिया दिस भैया, लेकिन एक बूंद पानी नहीं दिस भैया। नहीं दिस मोर भाई। अब मैं तोला बीच जंगल में अकेला छोड़ के मैं कहाँ पानी बर जाऊँ भैया? वाह भाई चंदन, मोर गला सूखे जात हे भाई चंदन। पानी भाई, पानी, चंदन, पानी, पानी। भैया! बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। वाह शेरों वाली माँ, आज हमर से ऐसे का गलती होगे माँ, जेमे हमन ला ये दिन दिखात हस माँ। आज मोर भाई ला मोर घर वापस भेज दे माँ। तोला मोला अरे सब ला जाना हे, अरे जाए के तो 10 बहाना हे, अरे जाए के तो 10 बहाना हे। वाह शेरों वाली माँ, आज हमर से ऐसे का गलती होगे माँ? एक झन मोर लाठी के सहारा मोर बड़े भाई, अउ आज ओला भी मोर से छीन लेस माँ। अगर मोर भाई ला मोर घर वापस नहीं भेजबे माँ, तो मैं तोर चरण में अपन सिर पटक पटक के जा दे। आजा, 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 आजा माँ, आजा माँ, आजा माँ, आजा माँ। जय हो। आजा, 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 आजा माँ, आजा माँ, आजा माँ, तुझे कब से पुकारे तेरा। आजा माँ शेरों वाली, तुझे कब से पुकारे तेरा लाल। आजा माँ शेरों वाली। वारूँ तुझ पे मैं पूजा की थाल, वारूँ तुझ पे पूजा की थाल। आजा माँ शेरों वाली, तुझे कब से पुकारे तेरा लाल। आजा माँ शेरों वाली। ए माँ शेरों वाली, आजा बहरों वाली। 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 बेटा काली, उठ जा बेटा, उठ जा। अपन आँखी खोल, अब ए दुनिया ला देख। आज तोर पूजा पाठ भक्ति भाव से बहुत प्रसन्न हों बेटा। अपन आँखी खोल, अब ए दुनिया ला देख। बोल शेरा वाली मैया की। जय हो। वाह माँ। हाँ बेटा। का ए दुनिया ला देख सकथों माँ? हाँ बेटा, ते ए दुनिया ला देख सकथस बेटा। माँ, ए दुनिया ला देखे के पहिली मोर भाई चंदन ला देखना चाहत हों माँ। ठीक हे बेटा, ते अपन छोटे भाई चंदन अउ ए पूरा दुनिया ला देख सकथस बेटा। एव मस्त, एव मस्त, एव मस्त। भाई चंदन, ए भाई चंदन, कहाँ हस मोर भाई? भाई चंदन! वाह भाई, आज ते का करे जात हस मोर भाई? आज तोर हाथ जल जातिस मोर भाई। भैया, हाँ मोर भाई। पूजा ला काबर तोड़ देस भैया? वाह भाई। हाँ भैया। सुनत हस चंदन? हाँ भैया। तोर पूजा पाठ में कोई कमी नहीं हे मोर भाई। आज रात माता रानी आज वो साक्षात दर्शन दिस भाई। वाह भैया। सुनत हस भाई चंदन? हाँ भैया। आज ये दुनिया ला, आज छोटे भाई ला मैं देख सकत हूँ मोर भाई। वाह भैया। हाँ भाई। ये तो सब शेरा वाली माता रानी की कृपा है भैया। हाँ भाई। जो आज ये दुनिया अउ अपन छोटे भाई ला देख सकत हस भैया। हाँ भाई। सुनत हस भैया? हाँ भाई। बाबूजी का बोले रहिसे, कोई भी काम करे से पहिली माता रानी के पूजा अर्चना कर लेना करके। चल भैया, आज माता रानी के पूजा अर्चना कर लेबो भैया। चल भाई। चल भैया। तुझे कब से पुकारे तेरा लाल, आजा माँ शेरों वाली। तुझे कब से पुकारे तेरा लाल, आजा माँ शेरों वाली। तुझे कब से पुकारे तेरा लाल, आजा माँ शेरों वाली। कब से पुकारे तेरा लाल, आजा माँ मेहरों वाली। ले देखे बहिनी, वो लइका चंदन का मोर घेंच ला मुरकाथे वा, मोर टेटवा ल धरे बहिनी, ओ लइका ला ओ टूरा सन जाए बर सदाय रिहिस हावे बहिनी, गिस हे ते जान दे, जान दे, जान दे, के दिन ले ओ दोबला सन पाछू पाछू घूमही, जे दिन में भूख दुख मरही, तब ओ घर में खुद आही बहिनी। अउ वो हरामखोर ला मैं कमा कमा खाथंव, खवाथंव, ओ लइका के मैं सेवा बजाथंव बहिनी, ओ लइका घर में रिहिस हावे, त मोला गरू, गरू, गरू लगत रिहिस बहिनी, सालिक राम दे घर ले बने निकलिस हावे, त मोला बने हरू, हरू, हरू लागत। तेकर ले का करबे तहीं? हमर का सियान दे गे हावे रायपुर। बांच के हाथे 7-8 महीना हो जाथे बहिनी। कोन जाने मोरो ह सुरता उरता करथे के नइ करे ते। ना फोन लगा, ना कहीं, ना सुन, ना संदेश या। काली के अवैया जोड़ी, ऐ काली के अवैया धनी, आज ले नइ आवत हे, तोला का होगे? रस्ता देखत हंव, तोला भूख लागे। रस्ता देखत हंव। काली के अवैया धनी, काली के अवैया जोड़ी, आज ले नइ आवत हे, तोला का होगे? रस्ता देखत हंव, तोला भूख लागे। रस्ता देखत हंव मैं आज, तोला का होगे? रस्ता देखत हंव, तोला भूख लागे। रस्ता देखत हंव। चल से करे हो। मैं सोचे रहेंव रायपुर से 2-4 दिन में घर वापस जाहूं करके, लेकिन महीना, 2 महीना, 4 महीना भर जाथे। अउ घर ती लोग लइका के याद बहुत ज्यादा सताथे, लेकिन जल्दी जाहूं कर सोचत हंव संगवारी हो, रास्ता में बस भी नजर नइ आथे। अब लगथे मोला शॉर्टकट पैदल ही चलना पड़ही। ऐसे भी अकेला हंव, ये देखो जी गीत गुनगुनात जाहूं, आसानी से अपन घर जल्दी पहुंच सकत हंव। अब चलना चाहे मोला कुछ गीत गुनगुनात। सावन आया बादल छाए, सावन आया बादल छाए, बुलबुल चहके फूल खिले, आने वाले कब आए हैं, आने वाले कब आए हैं। लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे? घर में हस वो शांति। आई ला देख, ला देखे बहिनी, हमर का लइका मन के बाबू एती आगे कथे। अरे वाह, खुशी रहो शांति, खुशी रहो। बाप रथ वो। हाँ। अइसा बने बने अउ रायपुर डहर गे रहे होते ना। रायपुर में बने रहा, गिनहा रहा हमर महारानी लक्ष्मी बाई। ये लोटा के पानी ल काबर दे हस ओ? अरे भाई, कम से कम पैर धो तो ओकर बाद रायपुर के बारे में पूछबे। पहले बैग अंदर रख। अब पूछ रहा भाई, का बात पूछ रहा है? अइसा बने बने रायपुर गे रहे होते डहर वो। रायपुर के बात लगे है शांति। हाँ? भले लेट लेते भी जैसन भी होय, लेकिन रायपुर का बिल्कुल बढ़िया हो। अरे, रायपुर के काम सब बने तबे कथस सियान। हाँ। क्या हमर मन के सुरता उरता करो कि नहीं करो तो? ना फोन लगाओ, ना कहीं, ना सुन, ना संदेश हो। अरे, तुंहर मन के सुरता ल कथे शांति। हाँ? खास करके तोर सुरता ला दिन रात करों, लेकिन का करबे, जल्दबाजी फोन नहीं लगा पाए। मारी लगे ते कले आते सर मा गोठिया चला भुला हो सियान। ले मैं तोर बर चाय बनात हों, चाय पियत गोठियाबो। ए शांति, ते मोर आदत ल जानत हस शांति। काबर कि मैं साले के बेटा चंदन के साथ बैठ के चाय पानी पीथों ना, त कहे मोर दिल ठंडा लगथे। आई, त लोग लइका मन नहाइन हवे, खाइन हवे, लइका मन पढ़े ले स्कूल गे हवे दाई। लइका मन घर में रथे त संग बैठ के उठथन बैठथन दाई। दाई? लइका मन स्कूल गे रहे। लइका मन पढ़े ले स्कूल गे हावे। एक काम कर तो शांति, स्कूल से आवत वो ओकर बाद चाय पानी पियत रहो बे। आई दाई, स्कूल में गुरुजी पढ़ात लिखात हे, तुमन कहाँ जाहू? हाँ। मैं अइसे कहत रहेंव सियान। अच्छा। ये दे रायपुर ले तुमन कति जान के निकले हो, कति जान के नहीं निकले दाई। हाँ। मैं घर में भात ला रांधे हों, साग ला नहीं रांध पाऊँ। त मैं, अच्छा, अइसे करथों, तोर मैं आमा चटनी सन में भात हे, तूने खात खात गोठियाबो। ए शांति, अतिक जिद ले पर जिद काबर करत हस शांति? काबर कि लइका मन ला देखे बर जी ह ना बिल्कुल टुकुर टुकुर लगे हे। एक काम करथों शांति, गुरुजी ला छुट्टी करवा के लइका मन ला साथ में लावत हों, ओकर बाद माई पिला बइठ के एक साथ खाना खा लेबो। ले टाटा, ये रे तुमन स्कूल डहान जाबो, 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 जाबो के लगा हो सियान। जाबो कथों तुमन चल देव दे, तुंहर आत ले मैं सब्बो साग भात ला रांध गढ़ के रखे रहूँ। ले ठीक शांति, जल्दी लइका मन लावत हों। ले जल्दी आ जाहू। हाँ। मोला तो अइसे लगथे गुरुजी शायद बच्चा मन के क्लास लेवत हे अइसे लगत हे। ये तो डायरेक्ट क्लास अंदर जाओ तो गुरुजी ला भी डिस्टर्ब हो सकत हे अउ साथ साथ बच्चा मन ला भी डिस्टर्ब हो सकत हे। लगथे मोला अइसे आवत हे बड़े साहब गुरुजी। हाँ बच्चे। अरे कोन हो अमिला जी? अरे नमस्कार। ओह, नमस्कार गुरुजी, नमस्कार जी। नमस्कार भैया, नमस्कार। आओ भीतरी राम बैठो भाई। हाँ। मैं सोचा गुरुजी, रायपुर गे रहेंव, चलो घूमे, गुरुजी के साथ मुलाकात हो जाए अउ मोर साली के बेटा चंदन के साथ मुलाकात हो जाए, वही बहाना हो गुरुजी। अच्छा, बात तो बढ़िया हे अमिला जी। हाँ। आप रायपुर गे रहे, वही दिन ले ए डहन स्कूल में घुस के मुलाकात करे बर। अच्छा। बढ़िया बात हे। हाँ। फिर एक बात, इही बात ला मैं आपसे पूछे रहेंव भाई। अइसे कोन से बात ला गुरुजी? अरे कम से कम आप तो रायपुर चल दे हो। हाँ। खैर कोई बात नहीं, पर आपके यहाँ साली के चंदन कइसे 2 दिन होगे स्कूल नहीं आथे कहिके, ये बात ला आपसे पूछे रहेंव भाई मैं तो। 2 दिन तक स्कूल नहीं आए, मोला पूछे रहे हो। हाँ भाई। लेकिन जो बात करत हो साहू गुरुजी, ये बात मोला बिल्कुल समझ में नहीं आथे गुरुजी। अरे, मैं पता करेंव ना, आप, हाँ, लइका मन कोनो तबीयत खराब होही का, कहीं, अच्छा, होही का, ते बात ला वहाँ पता चलिस भैया। हाँ। अइसे का बात के पता चलिस? स्कूल के अउ छोटे लइका मन ला भेजे रहेंव, जाव रे बेटा हो। हाँ। साली के चंदन कइसे होगे, 2 दिन स्कूल नहीं आथे कि ना? अच्छा। तो वहाँ जाके पता चलिस अमिला जी, हाँ, कि आपके यहाँ जो साली के जो मौसी माला हो ना, नया माँ, हाँ। ओहर दोनों लइका ला घर ले मार पीट के बाहर कर दे। आप कइसे बात करत हो गुरुजी? हाँ। आप जे बात ला बोलत हो गुरुजी, ओ बात ला सुन के मोर दिल गवाह नहीं देथे गुरुजी। काबर के सुनत हो गुरुजी, वो तो मोर रहिते अपन सगे बेटा जइसे दर्जा दिस गुरुजी। अउ यहाँ तक कि इतना मया दुलार प्रेम करे जेकर कोनो हद नहीं रहय। रावण के तो मोर के बेटा ला मार पीट के घर से बेघर कर दिस कही गुरुजी। अइसन कभी नहीं हो सके गुरुजी, ये केवल झूठ हो सकथे गुरुजी। आप तो जानत हो ना अमिला जी, हाँ। बच्चा मन ना छोटे छोटे मन कभी झूठ नहीं बोले। हाँ। जब मैं लइका मन ला भेजेंव ना, हाँ। तब हमला पता चलिस। हाँ। अउ लइका मन कभी झूठ नहीं बोल सके। जब अइसे बात हे गुरुजी, हाँ, हाँ, हाँ। जब तक मैं सच्चाई के बारे में पता नहीं लगाहूँ गुरुजी, बिल्कुल। तब तक मैं चैन के सांस नहीं लूँ गुरुजी। ठीक हे, मैं तत्काल घर निकलत हों गुरुजी। बच्चा मन ला खोजे के प्रयास करो। हाँ। हाँ। सावन की झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। सावन की झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। घर में हस वो शांति। आई, त तुमन कइसे के जानत हो लोग लइका मन त? कइसे अभी तक लोग लइका मन घर नहीं पहुँचे रहो? आई, त लोग लइका मन कहाँ घर में हवे तई? लोग लइका मन त मोर आघू आघू ने अभी तक कइसे नहीं पहुँचे रहो? आई, त लोग लइका मन आघू आघू ने हवे कथस सियान। हाँ। त लइका मन संगवारी संगवारी आत आत का हाथ खेले ढूंढत हे। अच्छा। ले टाल लोग लइका मन आही वो, मैं भात साग सब पूरा रांध रहे, मैं तो भात हेरथों। शांति, सबसे पहले शांति। जेन बात मैं बोले बर जात हों शांति, वो बात के मोला सर्वप्रथम जवाब चाहिए। ओकर बाद आराम से बैठ के भात साग खात रहे, ओकर से मोला कोई मतलब नहीं हे। तोला मैं ये पूछथों शांति, का मोर साली के बेटा अउ चंदन ला स्कूल भेजे कि नहीं भेजे, का जवाब चाहिए। हाँ, लोग लइका मन मैं नहा खवा के पढ़े ले स्कूल भेजे हंव सियान। हाँ। लोग लइका मन नहाइन हवे, खाइन हवे। अच्छा। लइका मन स्कूल गे हवे। लइका मन स्कूल गे रहे। लइका मन स्कूल गे हवे। साहू गुरुजी कथे शांति कि अमिला भैया तोर लोग लइका मन 2 दिन तक स्कूल नइ आए करके हे, अउ ते कथस स्कूल भेजो कहिके, अंततः काकर बात ला मानों मैं? आई तो साहू गुरुजी कइसे अलकरहा गोठियाथे वो? हाँ। मैं हर रोज के लइका मन नहा खवा के पढ़े ल भेजत जाथों स्कूल दाई। अच्छा। त मास्टर कइसे बोलथे भाई? तोर कहे के मतलब मास्टर मन पूरा झूठ बोलथे, अउ ते बहुत बड़े सत्य बोलथस। आज सालिक के बाबूजी दोनों के बीच में एक सपना, सपना, सपना। आज सालिक के बाबूजी दोनों के बीच में एक सपना देखत हस दोस्ती। त तेहा गुरुजी के बात में आके मोर रटारट मारथस वो। हाँ। अउ मेहा तोला कथों दाई। अच्छा। तोला ते दिमाग नहीं हे। दिमाग बता। तोला ते अक्कल नहीं हे। चल, अक्कल बता। जब तक के लोग लइका मन घर में रही सियान, अच्छा। तब तक के लोग लइका माँ बाप के लोग लइका। ओकर बाद काकर लइका हे? घर ले कहूँ लइका मन नहा खा के पढ़े ले स्कूल में चल दी। अच्छा। माँ बाप के नो हे। हाँ। वो गुरुजी के लइका हे। हाँ। वो सब गुरुजी जानी लइका मन ला। कहाँ? अरे दोस्ती, आखिर ये घर में तोला अंततः लायो ते लायो काबर रे दोस्ती? दिन रात 24 घंटा तोर लोग लइका कइसे गुरुजी मन ठेका हे, ठेका, ठेका, ठेका। कइसे गुरुजी मन ला ठेकेदार बना हस रे दोस्ती? ले, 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 देखे बहिनी, हाँ। मोर घर में काम बुता नहीं हे। अरे, काम बुता मैं घर के सारी काम बुता ला छोड़ दूँ। हाँ। अब एक लइका मन ला छरा मादे मादे घूमहूँ। नहीं, अरे दोस्ती, जे बात के आखिर मोला डर रहिस, वही बात ला सामने लाथस रे दोस्ती। जे दिन मैं रायपुर गेंव, वो दिन तोला कानो कान बोले रहेंव दोस्ती। त बोले हों कि देख शांति, मोर हीरा जइसे दोनों बेटा ले इतना मया दुलार प्रेम करत रबे, ताकि मोर बेटा ला अइसे लगे कि बाबूजी हमेशा घर में हे, अइसे लगे। अउ जात जात तोला एक लाइन में अउ बोल के गेंव रे दोस्तीन, यदि मोर सालिक बेटा ला जरूरत पड़ही, अपन मया कचरा में बांधे रबे के मया कचरा में। अउ आज उल्टा जवाब देथस रे दोस्तीन। का ते लइका, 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 बोला लइका चाहिए, मतलब लइका चाहिए। का मैं तो लइका के ठेका ले हों? जब मोर लोग लइका के ठेका नहीं ले हस रे दोस्तीन, अइसे नारी के लिए घर में कोई जगह नहीं, हमेशा के लिए घर से नाव दो, घर से नाव दो। मोर नजर से हट जा रे दोस्तीन। का ते लइका, लइका, हाँ, बोला लइका चाहिए, मतलब लइका चाहिए। लइका लगा हसो। हाँ। तोला लइका चाहिए ना? लइका चाहिए। तोला लइका चाहिए, तो लइका खोज। मोला लइका नहीं चाहिए। लेकिन सुन रे दोस्तीन, जे दिन यदि मोर सालिक बेटा मिल जाही ना, वो दिन बताहूँ कि तोर का, लेकिन लइका तो मिल जाही रे दोस्तीन, वो दिन बताहूँ कि तोर का दुर्गति ल करहूँ, का दुर्दशा ल करहूँ, लेकिन लइका तो मिल जाही रे दोस्तीन। लेकिन वाह शेरवाली माँ, जे बेटा तोर बचपन ला पूजा पाठ करिस माँ, यहाँ तक काम बुता ला भूल जाय, यहाँ तक स्कूल जाय ला भूल जाय, लेकिन तोर दुआरी में आके पूजा करे नइ भूलिस शेरवाली माँ। अरे आज हमर सालिक बेटा ला पूजा के बदला ये सजा दे माँ, तोला तो जगत जलही कथे माँ। पूरा संसार विश्वास करके 9 दिन ले नवरात्रि मनाथे शेरवाली माँ, यहाँ तक जोत जंवारा जलाथे। लेकिन आज ये अबला बाप के पुकार हे, कान खोल के सुन ले शेरवाली माँ। यदि मोर सालिक बेटा कोई सही सलामत नहीं मिलिस शेरवाली माँ, संसार में नवरात्रि मनाना तो दूर, तोर नाम लेना बंद हो जाय। अउ अपन यदि लाज बचाना चाहथस शेरवाली माँ, मोर बिछड़े बेटा ला मोर से मिला दे शेरवाली माँ। लेकिन वाह परमात्मा, आज मोर अभागा बेटा ला खोजों ते खोजों कहाँ? एक बार पुकार के देख तो, हो सके माँ शेरवाली मोर बिछड़े बेटा ला मोर से मिला दे, एक बार बस से पुकार के देख तो। तेरी मेहरबानियाँ, तेरी कदरदानियाँ, तुझ पे तुझ पर ये जिंदगानियाँ, तेरी मेहरबानियाँ, तेरी कदरदानियाँ, कुर्बान तुझ पर ये जिंदगानियाँ। आजा बेटा साले। है मेरे बेटा लौट के आजा। आजा बेटा साले। बिन तेरे जिंदगी अधूरा है। आजा बे बेटा साले। मेरे बेटा लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरा है। माँ, हो माँ, माँ, हो माँ। पास बुला है, मुझको रुलाती है, पास बुलाती है, मुझको रुलाती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, माँ आती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, माँ आती है। इतनी रुलाती है, मुझको सताती है, इतनी सताती है, मुझको रुलाती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, माँ आती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, वाह, वाह, वाह। माँ। आखिर खोजों ते खोजों कहाँ शेरावाली माँ। जो भी सजा देना रहिस हे परमात्मा, ये अबला बाप ला देना रहिस। यदि भला पहले साथ म ज्ञान देतिस परमात्मा कि बेटी बेटा मा मौसी महतारी ला अत्याचार होथे, दुराचार होथे, बोल के तुम्हारे मौसी महतारी नहीं ला रहतेंव, लेकिन मौसी महतारी ला के गुनाह मैं करेंव अउ मोर गुनाह मोर बेटा ला दे हे। यदि पहले से आत्मज्ञान रहतिस परमात्मा, शास्त्र कथे कि आदमी ला जीवन में आत्महत्या करना पाप माने गे हे। यदि मोला मजबूर करबे परमात्मा, अपने बेटा खातिर अपने आप ला आत्महत्या कर लेहूं। रामचरित मानस में लिखे हे, यदि राजा दशरथ ला भी अपन बेटा राम के वियोग में तड़प तड़प के अपन प्राण ला त्यागे ल पड़ गे। का आज मोला अपन बेटा के वियोग में तड़प तड़प के अपन प्राण ला त्यागे ल पड़े? यदि तोर यही इच्छा परमात्मा, जब तक मोर बेटा ले नहीं मिलाबे परमात्मा, ये जगह अपन जान दे बर तैयार हों। लेकिन एक बार पुकार के देखथों, हो सके मोर बेटा आवाज ला सुन के आ जाए। कहाँ हस बेटा चंदन साले, बेटा चंदन, बेटा चंदन, बेटा चंदन साले। वाह बेटा चंदन, वाह बेटा, आज अपन अभागा बाबूजी ला छोड़ के कहाँ चल दे रहा बेटा चंदन? वाह बाबूजी, हाँ। कइसे बात करथो बाबूजी? हाँ। छोड़ के तो आप गे रहेव ना बाबूजी। छोड़ के जरूर गे रहेंव बेटा चंदन। हाँ बाबूजी। लेकिन अइसे का दुख पड़िस बेटा, घर ला छोड़ के दर दर बन बन भटके के जरूरत पड़ गे बेटा। बता बेटा, तोर बाबूजी आ गे, बता दे बेटा। बाबूजी, हाँ। वो सब चीज तो मोला पता नहीं हे बाबूजी। आज तो मोर नौकरी लगिस बिलासपुर में बाबूजी। का नौकरी लग गे तोर? हाँ बाबूजी। जब नौकरी लगे के बावजूद आज ये दिन देखे ला मिलत हे बेटा। बाबूजी, हाँ। आज तो मोर नौकरी लगिस, मैं तो अपन नौकरी में चले गेंव बाबूजी, हाँ। लेकिन घर में अइसे का घटना, अइसे का कांड घटिस, ये सब चीज तो मोला पता नहीं हे बाबूजी। हाँ। ये सब चीज तो बड़े भैया ला पता हे बाबूजी। हाँ, तोर बड़े भैया बताही। हाँ बाबूजी। साले, हाँ, तोर छोटे भाई चंदन कथे बेटा, कहाँ तक सत्य हे, कहाँ तक झूठ हे। अब डरे के कोई बात नहीं हे, तोर बाबूजी आ गे, बता दे बेटा साले। बाबूजी, हाँ। मैं माँ के से का गलती करे हंव बाबूजी? हाँ। जेमे आज मोला 50,000 रुपया के इनाम लगा दिस। वाह बेटा साले, कइसे बात करथस ओरला। ते कथस बेटा साले कि माँ 50,000 रुपया के इल्जाम लगाइस कहिके। हाँ बाबूजी। हो सकथे बेटा साले तोर संगी जहुरिया में 50,000 रुपया के जरूरत पड़िस होही, आवश्यकता पड़िस होही। यदि अपन डर के वजह से अपन माँ ला झूठ बोले हवे बेटा, यदि निकाले बे त अपन बाबूजी ला बता दे बेटा साले। नहीं बाबूजी, हाँ। अगर पैसा के जरूरत होतिस बाबूजी, हाँ बेटा। त मैं तो आप मन ला मांग लेतेंव बाबूजी। हाँ बेटा। ये तो जानत हस ना बाबूजी। हाँ। गरीब मैं तो 1 रुपया सिक्का ला नहीं उठांव बाबूजी। हाँ बेटा। तो 50,000 रुपया ला मैं काय करूँ बाबूजी? लेकिन अउ अइसे का होइस बेटा, बता दे बेटा। बाबूजी, हाँ। माँ मोर आँख बिच्छी काट डालिस बाबूजी। हाँ। जे मैं दुनिया ला, हाँ। अउ भाई ला नहीं देख पात रहूँ बाबूजी। आज कइसे बात करथस बेटा? वाह रे दुष्ट हत्यारे, यहाँ तक हरकत करे। लेकिन ठीक हे बेटा साले। हाँ बाबूजी। का आज दुनिया ला नहीं देख सकस बेटा? बाबूजी। हाँ। भाई के पूजा पाठ में कोई कमी नहीं रहिस बाबूजी। हाँ। माता रानी आज साक्षात दर्शन दिस। अरे दुनिया ला, अउ भाई, अउ बाबूजी देख पात बाबूजी। आज अपने बाबूजी ला देख सकत बेटा। हाँ बाबूजी। लेकिन कोटि कोटि धन्यवाद तोर जन्म देवइया माँ ला देथंव बेटा साले, जे तोला बचपना ले एक संस्कार दे रहिस, आज वही संस्कार के फल हे बेटा सालिक। हाँ बाबू। चलो बेटा चंदन, जइसन भी होना रहिस होगे बेटा, मोर साथ चलो बेटा, अब घर चलथन बेटा चंदन। बाबूजी, हाँ। तैं तो बोलथस घर जाबो करके। हाँ। मैं तो तोर साथ घर चले जाहूँ बाबूजी। हाँ। लेकिन भैया कइसे घर जाही बाबूजी? हाँ बेटा चंदन। हाँ बाबूजी। आज कइसे कड़वा कड़वा बात करथस बेटा चंदन। देखत हस बेटा चंदन, मैं घर चले जाहूँ, लेकिन मोर बड़े भैया घर नइ जा सके कहिके। हाँ बाबूजी। का तोर बड़े भैया के घर में धन संपत्ति में अधिकार नइ हे, नइ जा सके घर? अधिकार तो हे बाबूजी, हाँ। लेकिन भैया ला तो माँ कसम दे चुके हे ना। अइसे का कसम दे हे बेटा चंदन? भैया ला माँ अइसे कसम दे चुके हे कि आज ये घर में दोबारा आबे, ते तोर मरे हुए माँ के मांस ला खाबे। वाह रे दुष्ट, कोई भी माँ ला बेटी बेटा ला जइसे कसम नइ देना चाही, अइसन कसम दे रे हत्यारे। लेकिन ठीक हे बेटा चंदन, आज ये तोर बाबूजी के वचन हे बेटा, सत्य अउ झूठ के न्याय करके रहूँ बेटा, जइसे दूध के दूध अउ पानी के पानी ल करके रहूँ बेटा। लेकिन आज ये डुंडेरा गांव में मोला गर्व होथे बेटा, काबर के मैं तो केवल रामचरित मानस में सुने रहे हँव कि भाई भाई के प्रेम का होथे। जइसे रामचरित मानस में भरत अउ राम के प्रेम बताय हे, काबर कि राम ला जब 14 वर्ष के वनवास होइस बेटा, लेकिन भरत इंतजार करिस बेटा, यदि स्वार्थ चाहतिस तो भरत राजगद्दी में बइठ जातिस बेटा। मोला तो लगथे आज मोर घर में राम अउ भरत जइसे बेटा पाके अपन आप ला धन्य मनाय हँव बेटा। मैं कथँव डुंडेरा गांव में हर घर में मोर भरत अउ राम जइसे बेटा मिले, ताकि हर घर स्वर्ग बने रहे। चलो बेटा, अब घर जाके पता लगाथँव बेटा। चलो बाबूजी। तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार, तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार, तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार। कर ले भजन मैया करही बेड़ा पार, कर ले भजन मैया करही बेड़ा पार। तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार, तहीं मोर प्राण माँ, तहीं जीव आधार। कर ले भजन मैया करही बेड़ा पार, कर ले भजन मैया करही बेड़ा पार। हाँ, कर ले भजन मैया करही बेड़ा पार, कर ले भजन मैया करही बेड़ा पार। बेटा चंदन। हाँ बाबूजी। कब के खाना खाए हँव, कब के पानी पसिया पिए हँव कि नइ पिए हँव, अंदर रसोई में देखव मोर लाल। ठीक हे बाबूजी। मैं पता करत हँव बेटा। शांति। आई, काय? कइसे लोग लइका मन हे रे दुष्टिन। त लइका मन म तेहा गे रे दाई। हाँ। अलकरहा मोला पूछे, मैं जानत हँव। लइका मन ला तो खोजे बर जाहूँ रे दुष्टिन, काबर कि लइका मोर हे। यहाँ तक लइका के दर्द पीड़ा मोला हे। लेकिन तोला बार बार पूछेंव, एकर बाद जो झूठ ऊपर झूठ बोले। मैं तो इही सोचत रहेंव दुष्टिन, तोर चाल चरित्र मोर घर तक ही सीमित रही कहिके। लेकिन आज अपन चाल चरित्र के बारे में डुंडरा गांव गली गली कोन कहाँ जाय, डुंडरा गांव के पूरा दाई दीदी ल जनवाय, पूरा दाई दीदी। अउ आज मोर लोग लइका कहाँ हे कथे तो ठेका ले हँव कथस। आज मोर दोनों हीरा जइसे लइका ल अपन आँख के सामने देख, अपन आँख के सामने देख। ये लइका मन कहाँ रहिन जोड़ी? मोर ये दोनों लइका कहाँ रहिन जोड़ी? मोर दोनों लइका धरती, आसमान, अउ पताल, पताल। मैं तो इही सोचत रहेंव रे दुष्टिन कि तोर माँ बाप तोर नाम शांति रखे हे, काबर कि संगवारी हो, कभी कभी आदमी नाम से बहुत बड़े महान कर्म करथे, लेकिन आज ये घर ला शांति रखे के बजाय पल भर में क्रांति, क्रांति, क्रांति। जी तो अइसे करथे रे दुष्टिन, तोर जइसे नारी ला कुटी कुटी काट देंव अउ गिद्ध कौआ ला खवा देंव। सच्चाई ला छुपाए के प्रयास करे रे दुष्टिन, लेकिन सुन रे दुष्टिन, आदमी के जीवन में संगवारी हो, सच्चाई एक एक दिन सामने आथे। जइसे कि सच्चाई छुप नहीं सकती बनावट की वसूलों से। अरे सच्चाई कभी छुप नहीं सकती बनावट की वसूलों से, और खुशबू कभी आ नहीं सकती कागज की फूलों से। आज तोला दर्द होथे रे दुष्टिन। बेगुनाह हमर सालिक बेटा ला 50,000 रुपया के इल्जाम लगाय। तोला सोना चांदी धन दौलत के जरूरत रहिस। यदि सालिक के बाबूजी ला बोले रहते रे दुष्टिन, सोना चांदी धन दौलत तो दूर, सालिक के बाबूजी अपन कलेजा निकाल के दे देतिस, कलेजा। आज तोला दर्द होथे रे दुष्टिन। मोला ते तोला क्षमा, तोला क्षमा करो। मोला तो अइसे लगथे रे दुष्टिन, तोर माँ के घर से नागिन के रूप लेके आए रहे। भूल गे रे दुष्टिन, मोर बेटा सालिक बचपन म सरवाले के भक्त रहिस। अउ दोनों बेटा ला डसे के प्रयास करे रे नागिन। अरे जइसे राखे साइयाँ मार सके ना कोई, अरे जइसे राखे साइयाँ मार सके ना कोई, अरे बाल न बांका कोई करे, जो जग बैरी होय, जो जग बैरी। आज तोला दर्द होथे रे दुष्टिन, पहले ले तोला सोचना रहिस, विचारना रहिस। अरे बिना विचारे जो करे सो पाछे पछता। अरे बिना विचारे कोई करे सो पाछे पछता। अरे काम बिगाड़े आपने, अरे डुंडेरा गांव में होत हंसाय, होत हंसाय। आज तोला दर्द होथे रे दुष्टिन, तोर जइसे हर युग में नारी जन्म लिस रे दुष्टिन, जेकर आज इतिहास के सुनहर अक्षर में नाम लिखे गे हे। एक वो नारी रिहिस, जेन भक्त प्रहलाद बेटा जइसे ल जन्म दिस। अरे नारी नारी मत कहो, नारी नर की खान हे। अरे नारी नारी मत कहो, नारी नर की खान हे। अउ नारी से नर होत हे ध्रुव प्रहलाद समान। चलो, क्षमा कर। सतयुग में रहेस रे दुष्टिन सती सावित्री, द्वापर में द्रौपदी अउ त्रेता में तोरे जइसे तीन तीन सौतेली माँ रहिस, माता कौशल्या, सुमित्रा अउ कैकेयी। अउ आज संगवारी हो हमर कलयुग में रहिस झांसी की रानी महालक्ष्मी बाई, जेन हमर भारत देश बर अपन आप ला कुर्बानी करिस, कुर्बानी करिस। अउ आज मोला आंख के सामने देखे ला मिलत हे संगवारी हो, डुंडेरा गांव में शांति नारी बसा बसाया स्वर्ग जइसे घर ला पल भर में नरक बनाइस, नरक, नरक। आज तोला दर्द होथे रे दुष्टिन, तोरे जइसे रामचरित मानस में कइसे सौतेली माँ रहिस माता कैकेयी, जेन मंथरा के चारी चुगली ला मानिस अउ अंततः राम ला 14 वर्ष के वनवास करिस। लेकिन जानथस रे दुष्टिन, तीन तीन नारी में राजा दशरथ के गोपनीय बात मालूम रहिस त माता कैकेयी ला रहिस संगवारी। माता कैकेयी इतना जानत रहिस रे दुष्टिन, जब तक राम के वनवास नहीं होय, रावण के विनाश नहीं हो सकय। मैं तो कथों कम से कम माता कैकेयी बहुत बड़े काम करिस। तोला मैं ये पूछथों रे दुष्टिन, आज डुंडेरा गांव में काकर घर मंथरा पैदा होइस, जेमे तोला चारी चुगली करिस अउ अंततः कैकेयी बने बर मजबूर करिस? जल्दी बता रे दुष्टिन, डुंडेरा गांव में काकर घर मंथरा पैदा होइस? कुटी कुटी काट के रख दहूं। जल्दी बता, कोन चारी चुगली करिस? मोर भाई नटवर लाल के बात ला। अच्छा। अरे कुत्ता कमीना नटवर लाल, अब तेरा क्या होगा रे कालिया? तोर नटवर लाल भाई कही दीदी कुआं में कूद जा, त कइसे कुआं में कूद जाबे? ए डुंडेरा गांव के दीदी मन कुआं में कूदे ल कहत हे, जल्दी कुआं में कूद के देख। कुआं में कूदे बर डर लगथे। अच्छा, कुआं में कूदे बर डर लगथे जोड़ी। मोर बेगुनाह सालिक बेटा ला मार पीट के निकाले बर डर नहीं लगे जोड़ी। अपन जान बचाना चाहत हस रे दुष्टिन, तोर नटवर लाल भाई ला जिंदा हो या मुर्दा, जब तक के नहीं लाबे तब तक के मुंह काला कर, मुंह काला। जिंदा धर के ला रे दुष्टिन। मैं कहाँ खोजे ला जाहूँ? अच्छा, ओला ते कहाँ खोजे ला जाबे जोड़ी? त कइसे ओकर मैं ठेका ले हों जोड़ी? मैं त इही कथों रे दुष्टिन, तोर जइसे नारी भविष्य में कोई भी माँ के कोख से जन्म मत ले। अउ यदि तोर जइसे नारी कोई माँ के कोख से जन्म लेथे ना, जन्म लेते ही धरती में गाड़ दिया जाए, धरती में गाड़ दिया जाए। तोर सही नारी कोन हो? ए दुष्टिन। तोर सही नारी कभू झन होवे संसार मा, आगी लगाए तैं हरियो परिवार मा, आगी लगाए तैं हरियो परिवार। तोर सही नारी कोन हो, तोर सही नारी कभू झन होवे संसार मा, आगी लगाए तैं जम्मो परिवार मा, आगी लगाए तैं जम्मो परिवार मा। जइसे करनी वइसे भरनी, जइसे करनी वइसे भरनी, ए दुनिया मा होवत हे। हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत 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 हे।